चाचा खुश त आहीं? उहो अब्बा मूंखे छॾियो पुटु तव्हां थोरो ख्याल सां घुमो। छा कंदा जो ख्याल करे घुमूं? ओ चाचा जिन मां असांखे ख़तरो हुयो उन्हनि खे ख़तमु करे छॾियोसीं। उहो अब्बा या तव्हांजी भुल आहे भुल त मीर खे काठ में बंदि करे नबूअ खे ज़ख़्मी करे। इहो न सम्झो त तव्हां सभिनी खे ख़तमु करे छॾियो। बाक़ी रहियल आहे आचर, उन ते त पंहिंजी अखी कान थी ॿुधे। पोइ पुटु इहो ई अव्हांजो ॿेड़ो ॿोड़ींदो, इहो ई दुआ खपे चाचा, तुंहिंजी दुआ खपे। आचर खे तूं रुगो साम्हूं अचण ॾे, पोइ ॾिसजांइ आचर जो असर। फ़िलहाल त नबन ऐं मीर जो हशर ॾिसी आचर ॻोठ ई छॾे वियो। ख़बर न आहे त वञी कहिड़ा वण वसाए। आचर ॻोठ छॾे नाहे वियो, हो वते थो तव्हांजी ताड़ में हलंदो। इन्हीअ करे चवांव थो त इतफ़ाक़ पुछी नाहे ईंदो, कुझु ख़्याल सां घुमंदा कयो। जेकॾहिं आचर असांजी ताड़ में आहे न त असां बि आचर जी ताड़ में आहियूं। हाणे रुगो हिकु दफ़ो आचर साम्हूं अचे त पोइ ॾिसो त हुन में केतिरो दम आहे। अबा मुंहिंजो कमु हो तव्हांखे सम्झायां, मां को तव्हांजो दुश्मन न आहियां। जे तव्हांखे नुक़सानु पहुचंदो त ॾुख त वरी बि मूंखे ई थींदो न। इन्हीअ करे चवांव थो त हर क़दम संभाले रखो त कॾहिं बि नुक़सान में न वेंदो। ख़बर आहे न चाचा, अखियूं पूरे असां बि कोन था हलूं। ज़ाहिर आहे एतिरी दुश्मनी विहाई आहे, कुझु त करिणो पवंदो। चाचा जेसीं ताईं हिन ॻोठ मथां ॾमर ख़तमु न कंदासीं तेसीं ताईं सुख सां कोन वेहंदासीं। पुट ॻोठ छॾे वञण खां बहितर आहे त पाण मिठा कयूं। मां रेस मिठल खान सां मिली आयो आहियां, उहो राज़ी आहे। हाणे जेकर तूं पंहिंजो ज़िद छॾीं त सभु कुझु ठीकु थी वेंदो। बाबा तो खणी असां टिनी भाइरनि जे मुंहं ते घुमाइयां त एतिरो ॾुख न थिए हा, पर मिठल सां मिली जेको तो असांजो कारो मुंहुं कयो आहे, अहिड़ो कारो मुंहुं अॼु ताईं असांजो कंहिं बि न कयो। लाइफ में लगेगा इंक्रीमेंट जब बचत होगी विद यांगो। हर रूट पे सबसे कम रेट गारंटी। यांगो, लोएस्ट प्राइस गारंटी। Start with a 50% deposit bonus. Increase your investing power with Pocket Broker. 100 plus investing assets. Instant top up and withdrawal with no fees. पुट जेकॾहिं मां रेस मिठल खान सां मिली बि आयुसि त इन में हर्ज कहिड़ो आहे? बाबा जेकॾहिं अदा वॾो हुजे हा ऐं तूं अहिड़ी ग़लती करे अची हा त अदा वॾो या पाण खे बंदूक हणे हा या तोखे। पुट इहो सभु कुझु बि मां तुंहिंजे वॾे भाउ जे लाइ पियो कयां। मूंखे पंहिंजी जान खां वधीक तुंहिंजे भाउ जी ज़िंदगी प्यारी आहे। बाबा तूं छा थो सम्झी, छा थो सम्झी तूं? त असांखे अदा जो फिक्र कोन्हे? जेकॾहिं तोखे पंहिंजे भाउ जी ज़िंदगी प्यारी हुजे हा त पंहिंजे भाउ जी ज़िंदगी बचाइण लाइ तूं इहो ज़िद छॾे ॾे हा। बाबा तूं मिठल खे सुञाणी कोन थो। मां जेकॾहिं पंहिंजो ज़िद छॾे मिठल जे पेरनि में पंहिंजी टोपी उछलाईंदुसि त बि मिठल अदा खे कोन आज़ाद कराईंदो, कोन कराईंदो, कोन कराईंदो। रेस वटि हली वञण सां अञा बासरो आहे, पर जे तव्हां कुझु बि कयो तव्हांजो भाउ ज़िंदा वापसि न ईंदो। भाॼई तुंहिंजी दुआ घुर्जे। ॾिसजांइ अदा खे कीअं था आज़ाद कराए अचऊं। पर पुट बस बाबा बस, घणो थियो। निकिरण जी के हरू भरू वक़्तु न विञायो। अदा कपिड़ा लटा त मूं ॿधी रखिया आहिनि, बाक़ी सामान खे छॾ भाॼई, तव्हां निकिरण जी कयो। जे सामान हेॾे होॾे थी वियो त पाण ई मोटराईंदासीं।